सब केहू के गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल के 91वां में हाई वोल्टेज मुकाबला देखे के मिल रहल बा। इस सीजन के धमाकेदार एह से कह रहल बा काहे कि सब टीम इहे मंसूबा से मैदान पर उतरत तरी सा कि आके खाली बवाल मचावे के बा। इहे रनदारी तो सबके भाएला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट। टाटा आईपीएल 2025 के मैच नंबर 16 लखनऊ सुपर जायंट्स बनाम मुंबई इंडियंस। एक देने लखनऊ अंदाज तो दोसर का देने 5 बार चैंपियन के ताज। लखनऊ सुपर जायंट्स खातिर मैच एकदम मान आ सम्मान वाला बा काहे कि पिछिलका मैच इ लोग अपना घरे में हारल बाड़न जा पंजाब के खिलाफ, तो वह मुंबई इंडियंस जे अपना घरे में जीत के अब लखनऊ के मैदान में पहुंचल बा लखनऊ के टीम के चुनौती देवे खातिर। तो सुनले बानी जानू कि नाम बड़ आदर्शन छोट उहे लोकल बा लखनऊ सुपर जायंट्स के टीम में। कहीं की बात करब तो ऋषभ पंत सबसे महंगा खिलाड़ी 27 करोड़, लेकिन बैट अभी तक एकदम मेहराइल बा। अभी तक वो बड़का पारी के जौन इंतजार रहे वो इंतजारे चल रहल बा। मिशेल मार्श, निकोलस पूरन ये दूगो बल्लेबाज खाली रन बनावत रन जा। अब बाकी टीम के एडन मार्करम के बात कली, ऋषभ पंत के बात कली, डेविड मिलर के नीचे मौका मिला था लेकिन वो पारी के और बड़ करे के पड़ी। तो वह दोसर का देने मुंबई इंडियंस के टीम केकेआर के अपना घरे में बुला के मैच हरा के बतौलस कि कैसे मुंबई के टीम वापसी करेला। पहिल का जीत मिल गई बा मुंबई इंडियंस के, तो जीत के कारवा के साथ आगे बढ़त रन जा। तो दोसर का दिन लखनऊ सुपर जायंट्स पिछिलका मैच अपना घरे में हार मिला रहे, तो हार तनी सा दिमागों में चलत हुई। ये दोनों टीम के एगो सबसे बड़ कमजोरी बा कि पावर प्ले ओवर में पहिल का विकेट गिर जाला, जेकरा चलते टीम पर दबाव बनेला और दबाव से उभरल ये दोनों टीम के तनी सा मुश्किल लाग रहल बा। अब मुंबई इंडियंस की टीम अपना घरे में तो मैच जीत गई, लेकिन लखनऊ के एकाना स्टेडियम में मुंबई इंडियंस की टीम एको मैच नहीं खे जीतल। तो ये सबसे बड़ी चुनौती रही एमआई खाती। अब लखनऊ के एकाना स्टेडियम के बारे में बात करा तो एगो ऐसन क्रिकेट मैदान मानल जाला जहां पे कम रन बनेला, लेकिन पिछिलका मैच में पंजाब किंग्स के टीम चेज करके बता देलस कि ऐसन ई जौन कहानी रहे एकरा के बदले के पड़ी। बल्लेबाजी बढ़िया से हो सकेला अगर तुम मेरिट पर खेले जेबा, अनाप शनाप बल्लेबाजी ना करबा त। हेड टू हेड बात कर ले जाओ ई दोनों टीम के बीच तो 6 गो मैच भइल बा, 5 बार एलएसजी जीतल बा और खाली 1 बार मुंबई के जीत मिलल बा। अब लखनऊ के एकाना स्टेडियम के पिच के बारे में बात कर ले जाओ। ई मैदान के कहल जाला कि उतना बड़ स्कोर ना बनेला। ई मैदान में पिछला 14 गो मैच में खाली 1 बार 200 के आंकड़ा पार भइल बा। ई मैदान में अब ओस गिरे के चांस रहेला, एह चक्कर में दोसरका इनिंग में बल्लेबाजी आसान हो सकेला। पिछिलका मैच में हमनी के देखबहू कहीं नहीं जा कि लखनऊ सुपर जायंट्स की टीम पहले बल्लेबाजी कैलस, लेकिन पंजाब किंग्स की टीम जब मैदान में उतरल तो श्रेयस अय्यर के एक बार फिर से कप्तानी पारी लौकल और मैच एकदम अपना झोली में धर लेलन जा। एकाना में पिछला 10 मैच के बारे में बात की जाओ तो 23 गेंदबाज के 61 गो विकेट मिलल बा, तो वह स्पिनर के 46 गो विकेट मिलल बा। अब आज के मैच में कौन बल्लेबाज भौकाली मचा सकेलन जा। लखनऊ सुपर जायंट्स के सबसे भौकाली बल्लेबाज एकदम भोजपुरिया लागेलन जब भी खेलेलन निकोलस पूरन। 9 गो मैच में 205 रन, 177 के स्ट्राइक रेट ई बता रहल बा कि मुंबई इंडियंस के गेंदबाज लोग इनकरा खिलाफ ढेर होमवर्क करके आई हन जा। तो वह ऋषभ पंत टीम के कप्तान इस सीजन अभी तक वो प्रदर्शन नहीं खे भइल, लेकिन इंतजार बा मुंबई इंडियंस के खिलाफ इनकरो आंकड़ा ठीक बा। 16 गो मैच में 402 रन बनौले बाड़े आ स्ट्राइक रेट 130-135 के आसपास बा। मुंबई इंडियंस के धाकड़ ओपनर रोहित शर्मा जब ई मैदान में उतरी है तो इनकरो आंकड़ा ठीक बा एलएसजी के खिलाफ। 6 गो मैच में 165 रन बा, लेकिन स्ट्राइक रेट 140 के ऊपर बा। अब कौन कौन गेंदबाज लोग गर्दा उड़ा सकेलन जा। एलएसजी के मेन स्पिनर रवि बिश्नोई पिछिलका मैच में वो स्पिन के जादू ना लौकल, लेकिन ओकरा बावजूद इनकरा नाम 10 गो मैच में 12 गो विकेट बा, इकोनॉमी 7 7.5 के बा। मनी बतावता कि बीच के ओवर में आके ही परेशान कर सकेले मुंबई इंडियंस के। लखनऊ सुपर जायंट्स के तेज गेंदबाज आवेश खान इनकरो ऊपर नजर रही। मुंबई इंडियंस के खिलाफ इनकर आंकड़ा बड़ा बेजोड़ रहल बा, 5 गो मैच में 10 गो विकेट ई बतावता कि मुंबई इंडियंस के बल्लेबाज लोग के सोच समझ के खेले के पड़ी। ट्रेंट बोल्ट से एक बार फिर से उम्मीद रही। एलएसजी के खिलाफ 6 गो मैच में 8 गो विकेट बा, इकोनॉमी भी ठीक ठाक बा, 7 के लगभग। अब मुंबई इंडियंस की टीम में तो एगो और नयका लड़का आ गेल बा, अश्विनी कुमार। पिछिलका मैच में 4 गो विकेट वो बता देले बा कि हम खड़ा रही गेट खटखटावे खातिर, मौका मिलल बा तो अब देखा प्रदर्शन क के दिखाई। अब बात कर ले जाओ आमना सामना के। मुंबई इंडियंस के धाकड़ ओपनर हिटमैन रोहित शर्मा आवेश खान इंकरा के परेशान केले बने।
3 गो इनिंग में खाली 11 रन खर्चले बने और 2 बार इंकरा के आउट केले बने। तो वह रोहित शर्मा के बिश्नोई से भी बाचे के पड़ी, काहे कि 6 गो इनिंग में 3 बार इंकरा के आउट केले बने। इहो मैच में रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रहुआ सब जाई चैनल के सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, बेल आइकन के दबाई जा, काहे कि क्रिकेट के अपडेट भोजपुरी में हम रहुआ सब तक पहुंचावत रहब। रिकॉर्ड के घंटी कहता कि निकोलस पूरन के 42 गो रन चाहिए अपन 2000 रन पूरा करे खातिर टाटा आईपीएल में। तगड़ा फार्म में भी बाड़े तब बनाइयो सकेले। एलएसजी के धाकड़ बल्लेबाज डेविड मिलर 17 रन चाहिए, इनकर 3000 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। अब एगो खबर आ रहा बा कि भारतीय टीम के तेज गेंदबाज हमनी के भोजपुरिया लाल आकाशदीप एलएसजी टीम के साथे जुड़ गिल बने, या हो सकेला कि आज के मैच में वो खेल सकेले। तब रउआ सबसे सवाल बा कि का ऋषभ पंत के बैट से बाढ़ देहे के मिली कि मुंबई इंडियंस आके एकाना में जे कबो नहीं खे जीतल जीत प्राप्त करके अपन परचम लहराई। जाई जा कमेंट करके बताई जा। ई बैठक में तो इतने बातचीत रही, लेकिन रउआ सब ई वीडियो के शेयर करी सबके हो भिरी जे भोजपुरी में क्रिकेट के अपडेट जानल चाहता, काहे कि हम ऐसे ही रोज टाटा आईपीएल के अपडेट लेके रउआ सब तक आवत रहब।